अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम फ़तक़ब्बलहा रब्बुहा बिक़बूलिन हसनिन वअंबतहा नबातन हसनन वकफ़्फ़लहा ज़करिया कुल्लमा दख़ल अलैहा ज़करिया अल-मिहराब वजद इंदहा रिज़्क़ा क़ाल या मरियम अन्ना लकी हाज़ा क़ालत हुवा मिन इंदिल्लाह इन्नल्लाह यर्ज़ुक़ु मन यशाअु बिग़ैरि हिसाब। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदना व हबीबना व मौलाना मुहम्मदनिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि बिअददि कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। अल्लाह तबारक व तआला जा तव्हां असांजे मथां अणगणिया करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बाजमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुर पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुर जे महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि जे अंदरि ईसा अलैहिस्सलाम जे अम्मा बीबी मरियम जे पैदाइश जो मामलो बयान थी रहियो हो। बीबी मरियम जे वालिदा जो नालो हिन्ना बिन्त फ़ाक़ूज़ा, इंतिहाई नेकोकार औरत हुई। उन जो घर वारो इमरान इंतिहाई बरगुज़ीदा बानो हो। बैतुल मुक़द्दस जे मस्जिद जो इमाम हो। काफ़ी सारा उते ख़िदमत करण वारा मुजावर ॿिया बि हुआ, पर ही इमाम जे हैसियत सां वॾो मुअज़्ज़ज़ ॾेखियो वेंदो हो, पर औलाद कोन हुई। औलाद जो कोन हुई त काफ़ी अरसो गुज़रियो। हिन जे घर वारीअ हिना खे वॾी तड़प हुई त ख़ुदा करे त औलाद थी पवे, औलाद थी पवे। इहे दुआऊं पई घुरंदी। हिकिड़े दफ़े घर जे सहन ते ख़ुशि मूड में बीठी हुई, घुमे फिरे पई। मौसम ज़रा हिन जे पसंदीदा हुई। पोइ हिन पसंदीदा मौसम में ॾिसंदे ॾिसंदे हिनखे ॿ पखी नज़र आया। पखियुनि में हिकिड़ो नंढड़ो बचिड़ो, ॿी हुनजी माउ। पोइ माउ पंहिंजे बचे सां प्यार पई करे, चोंब चोंब में मिलाए करे, कंध कंध ते रखी करे, पंहिंजे उन पखियुनि वारे अंदाज़ में प्यार पई करे। वरी उन ई अंदाज़ में उहो बचिड़ो बि पंहिंजे माउ सां उहो प्यार करे पियो, कंध कंध सां कंध ते रखी करे, वरी चोंब चोंब सां मिलाए करे। माउ ऐं बच्चो पाण में प्यार करे रहिया। जॾहिं ॿार जो उन बचे जो माउ सां प्यार ॾिठो है न, हिन जे अखियुनि मां पाणी वही आयो, दिलि भरिजी वई। चवणु लॻी त मुंहिंजा रब साईं, मुंहिंजो बि दामन मुंहिंजे बच्चनि खां ख़ाली आहे। अरसो गुज़रियो आहे। पोइ इन ॿार ऐं माउ वांगुरु मुंहिंजे हंज में बि बच्चो ॾे त मां बि पंहिंजे बचड़नि सां खेॾां, पंहिंजे बच्चनि सां प्यार कयां। पोइ उन वक़्तु दिलि जो भरिजी आई, रोई जो पई त उन वक़्तु इहा बास बासी हुई, अल्लाह साईं जेकॾहिं न तो मूंखे बच्चो ॾिनो, तुंहिंजे नाले ते बासियुमि, बसि उहो तुंहिंजो आहे। दुनिया जे सभिनी कमनि खां आज़ादु करे तुंहिंजे नाले ते कंदुसि, बसि उहो तुंहिंजी इबादत, तुंहिंजी रियाज़त, तुंहिंजी बंदगी पियो कंदो, ॿियो कोई कमु हुनजो न हूंदो, बसि तुंहिंजे नाले ते ख़ासि हूंदो, बासे छॾियो। क़ुर पाक फरमायो त हिन जो इहा दुआ घुरी अल्लाह तबारक व तआला फ़तक़ब्बल मिन्नी, ये जो दुआऊं पई घुरे त मुंहिंजी दुआ क़बूल कर। अल्लाह ताला फरमास फ़तक़ब्बलहा रब्बुहा बिक़बूलिन हसन। अल्लाह तबारक व तआला इन जे इन सुहिणी ॻाल्हि खे क़बूल कयो। हाणे उहो गुज़िरियल आयतुनि में बयान थी वियो आहे। जीअं जीअं हिनखे उन राति खां ई अमल शुरू थियो,
जीअं जीअं अमल वधंदो वियो ॿार जे पैदाइश जूं घड़ियूं ईंदियूं हुयूं तीअं हिन जी ख़ुशी बि वधंदी वई। छो त सिक सां पियो ॿार ॼमे, ॿार त ॼमी पियो पर हिन जे ख़ुशीअ खे मुकमल करण जे लाइ छोकिरो न थियो, कुदरतन छोकिरी थी पई, पर पोइ बि हिमत न हारियईं, चईं त तुंहिंजे नाले ते कयो त माने बसि छोकिरी आहे या छोकिरो, अगरि ते छोकिरो छोकिरी जहिड़ो कोन थींदो या छोकिरी छोकिरे जहिड़ी कोन थींदी, पर जेको आहे तो ॾिनो आहे तुंहिंजे नाले ते। उन ज़माने में इहा शरई तौर ते पाबंदी हुई त जेकॾहिं न कोई ॿार बासे थो त हुनखे पंहिंजे घर में रखी तातणो कोन्हे, खणी आई बैतुल मुक़द्दस जे तरफ़, अबाए मां बासियो हाणे मूंखां वठो। केरु वठे? सभु दिलचस्पी रखनि पिया, तेसीं ताईं संदसि घर वारो इमरान वफ़ात करे वियो। इहो गुज़िरियल आहे तुंहिंजो ख़ुलासो। हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम पैगंबर आहे, उते मौजूदु आहे मस्जिद में, इबादत ख़िदमत करे पियो, पर मस्जिद जो इमाम जेको इमरान हो, बुज़ुर्ग माण्हू हो, वफ़ात करे चुको आहे। सभिनी खे ख़बर आहे त इहा बीबी हिना या इमरान जी घरवारी आहे, औलाद कोन पियो थियसि, सिकी सिकी ॼमियो अथसि, सो बि बासियो ताईं वरी खणी आई आहे। सभिनी चयो मूंखे मां पालिया मां पालिया मां पालिया। अल्लाह ताला फरमायो जो त फतक़ब्बल आहे, तो न बासियो आहे मां क़बूलियो। अल्लाह ताला ॾिसो बंदोबस्त कीअं थो करे, कहिड़ी तरह सां बचो ॾिनईंसि, हाणे उहो ॼमियो आहे वरी खणी आई आहे। बैतुल मुक़द्दस उन ज़माने में बैतुल मुक़द्दस पैगंबरनि जी ख़ासि जॻह आहे। अॼु फ़लस्तीन में जंहिं जॻह ते हुननि जी जंग आहे इसराइल वारनि जी, सभिनी चयो मूंखे ॾे, ज़करिया अलैहिस्सलाम बि चयो मूंखे ॾे, पर यार मुंहिंजो वधीक हक़ आहे। हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम तो चए मुंहिंजो वधीक हक़ आहे। अब तुंहिंजो कीअं हक़ आहे? ॿियनि चयुसि, चई त मुंहिंजे घर में न इन हिना जी भेण आहे, माना हीअ नंढी जेका खणी आई आहे इन जी मासी आहे, मां मासड़ चवांसि, त पोइ मासी बि माउ जे जाइ ते हूंदी आहे, उहा वधीक ख़्यालु रखंदसि तव्हांजे माइनि खां, इन जे करे मूंखे ॾियो। अल्लाह ताला जो फरमायो फतक़ब्बलहा रब्बुहा बिक़बूलिन हसन, इन सुहिणी ॻाल्हि खे मां क़बूल जो कयो। अल्लाह ताला ॾिसो असबाब पियो बणाए, पर चयूं न न न न इहो को सबबु त रही आहे, हर को इज़त ॾींदो हिन बचे खे, छो त इमरान जो बचो आहे न, बीबी हिना जो आहे न, इहे ॿई ज़ाल मुड़ुस अहिड़ा त इबादत गुज़ार हुआ उन दौर में, अहिड़ा त सालिहा नेक हुआ, अहिड़ा त सचा बाना हुआ जो उन्हनि जी सचाई, उन्हनि जी इबादत, उन्हनि जी नेकोकारी मशहूर हुई। उन्हनि चयो त ज़करिया तोखे कीअं ॾींदासीं, अब कुणो था विझूं, कुणो विधऊं त बि ज़करिया अलैहिस्सलाम जो निकितो। अल्लाह साईं जो चयो फतक़ब्बलहा रब्बुहा बिक़बूलिन हसन, क़बूल कयो आहे तुंहिंजे हिन ॻाल्हि खे, बसि तूं बासियो आहे त हाणे असां क़बूलियो आहे। ज़करिया अलैहिस्सलाम खे उहो ॿारु मिलियो, कुणो जो निकितो। ज़करिया अलैहिस्सलाम खणी आयो, क़ुरान पाक फरमायो फतक़ब्बलहा रब्बुहा बिक़बूलिन हसन, अल्लाह से फरमायसि तुंहिंजे हिन सुहिणी ॻाल्हि खे असां क़बूल कयो आहे। क़बूलियो बि ईअं न, सुहिणे अंदाज़ में क़बूलियो आहे। ॾिसजां हाणे असांजी कारीगरी ते तव्हां कीअं था दुनिया खे हैरान कयूं। वअंबतहा नबातन हसना, ऐं अल्लाह तबारक व तआला इन जी परवरिश कई, पर परवरिश अहिड़ो लफ़्ज़ अल्लाह से फरमायो नबातन हसना, सुहिणे नमूने सां परवरिश कई। हाणे त सुहिणे नमूने सां परवरिश छा मतिलबु? हिकिड़े बुज़ुर्गनि लिखियो आहे त ज़करिया अलैहिस्सलाम हिकिड़ी दाई हथ कई जेका हुनखे पाक दामन जी खीर पियारे वेंदी। ॿियनि बुज़ुर्गनि लिखियो आहे न न, अल्लाह ताला जो फरमायो आहे न अंबता नबातन हसना, इनखे थञ पीअण जी ज़रूरत ई महसूस न थींदी। ख़ुदा जो परवरिश जे ज़िम्मे खई, थञ जी ज़रूरत ई महसूस न थींदी। चलो ज़करिया अलैहिस्सलाम मस्जिद जे भरिसां बैतुल मुक़द्दस जे भरिसां हिकिड़ो हुजरो हिन जे लाइ ख़ासि करायो, जीअं ख़ासि महिमान परे परे खां कंहिं बुज़ुर्ग वटि ईंदा आहिनि त पोइ हुननि जा ख़लीफ़ा वग़ैरह हुननि जा कमरा ठहियल हूंदा, हिकिड़ो कमिरो ख़ासि कि बाबा इहो कमिरो मूंखे ॾियो, इहो हिन जो आहे मरियम जो। हाणे उहो ॿारु बि ज़करिया अलैहिस्सलाम जे हवाले थियो। कुल्लमा दख़ल अलैहा ज़करिया अल-मिहराब, हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम उन कमरे में ॿाहिरि वेंदो हो त हुन कमरे में हुनखे तालो ॾेई वेंदो। राति जो जॾहिं ईंदो त पोइ उहा नंढड़ी संदसि मासीअ जे हवाले हूंदी, माना ज़करिया अलैहिस्सलाम जे घरवारी जे हवाले। सॼी राति हुन सां हूंदी, हुनखे खेॾाईंदी, टहलाईंदी, गॾु सुम्हारींदी। सुबुह थींदो
त वो पंहिंजे कमनि कारनि सां जो हुजे त घर में न छॾींदो, उन ॾींहं खे कमरे में बंदि करे वेंदो, पाण बि पंहिंजे कमनि सां मोटी अचे वरी खोले। क़ुरान तो फरमाए कुल्लमा दखल अलैहा ज़करिया अल मिहराब, इहा नंढी जॾहिं आहिस्ते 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 वॾड़ी थी, पंहिंजे हथ सां खाइण जहिड़ी थी, ज़करिया अलैहिस्सलाम कमरे में बंदि करे हलियो वेंदो। जीअं जो कमरे खे तालो खोले करे अंदरि अचे, वजद इंदहा रिज़्क़ा, क़िस्मी क़िस्मी मेवा से बि हणमूं था। अल्लाह ताला जो फरमायोसि बीबी हिना खे त फतक़ब्बल रब्बुहा बिक़बूलिन हसन, सोने अंदाज़े में तुंहिंजी इहा असां बास क़बूली आहे। वअंबता नबातन हसनन, परवरिश ॿेड़ी कंदासीं त लाजवाब। ॾिसो करे पियो ज़करिया अलैहिस्सलाम जॾहिं ॾिसो वजद इंदहा रिज़्क़ा, क़िस्मी क़िस्मी मेवा, सियारे में अंगूर, सियारे में नवा ताज़ा डंग, उगती मौसम में बिना मौसम जे सूफ़, केला, ॾाढ़ूं अणमुदा था। क़ाल या मरियम अन्ना लकी हाज़ा, ए मरियम ही किथां आंदई? चवण लॻे क़ालत हुआ मिन इंदिल्लाह, अल्लाह ताला जी तरफ़ खां आहिनि। इन्नल्लाह यरज़ुक़ु मन यशाउ बिग़ैरि हिसाब, क़ुरान पाक फ़ैसिलो कंदे फरमायो त अल्लाह रिज़्क़ ॾींदो आहे जंहिंखे चाहे बेहिसाब। सभु कंहिंसां न, लफ़्ज़ फरमाई मन यशा, जंहिंखे चाहियां मां ॾियां, पर ईअं बि न बेहिसाब ॾींदो आहे। उन बाने खे न ॾिसंदो आहे त उनजी हैसियत एतिरी आहे या न, बसि मां ॾियण थो चाहियां त ॾेई छॾींदो आहे। पोइ न ॾिसंदो आहे त बादशाह जो पुटु आहे, ग़रीब जो ॿारु आहे, यतीम आहे, न्याणी आहे, छोकिरी आहे या छोकिरो आहे, कोजो आहे या सुहिणो सेबतो आहे, अंधो आहे या मंडो आहे, जंहिंखे चाहींदो आहियां न, ॾियणु चाहींदो आहियां, बेहिसाब ॾींदो आहे। हालांकि रिज़्क़ जे मुतालिक़ ईअं बि फरमायो अथई क़ुरान पाक में, अल्लाहु यबसुतु रिज़्क़ लिमन यशाउ मिन इबादिही व यक़दिरु लह, अल्लाह रिज़्क़ रोज़ीअ जो ज़ामिन आहे, रोज़ी रिज़्क़ ॾींदो आहे, पर कंहिंखे जे चाहे त भरे भरे ॾे, कुशादो करे, जे कंहिंखे चाहे त लाहे लाहे ॾे, जेतिरी ज़रूरत ओतिरो। के त तमामु घणो लोड़नि, पोइ बि ओतिरो मिले न जेतिरी हुननि जी ज़रूरत हुजे, बसि खाई पी खपाइनि, वधीक बचत जेतिरो न। कंहिंखे त वरी थोरी महिनत सां बि एतिरो ॾे जो 7 पीढ़ियूं बि न खपाए सघनि था। फरमाई त मुंहिंजे हथ में आहे, जे मां विरासत करे ॾियां त कॾहिं भरे भरे ॾियां ॾोही, कॾहिं लाहे लाहे ॾियां, पर जे न इन विच में जंहिंखे घुरां बेहिसाब ॾींदो आहे, ॾोहिनि जो काथो ई न आहे, लाॻी तो पलटे ॾींदो आहे। बीबी मरियम खे नंढे हूंदे बचपन में इहो रिज़्क़ अल्लाह तबारक व तआला ॾिनो। ज़ाहिरी आयत जो ख़ुलासो इहो आहे। हाणे हिते उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे त अल्लाह तबारक व तआला इन बीबी मरियम खे अॻिते हली करे बिना मुड़ुस जे बच्चो ॼण जो चाहे पियो, त सभ खां पहिरियां उन जे लाइ अल्लाह तबारक व तआला बंदोबस्तु फरमायो। बंदोबस्तु जंहिं ज़माने में यूनान जो उरूज आहे, यूनान मुल्क भी आ, पर लफ्ज़ चवण जो मक़सद आहे उन दौर में माना दवा दारू इलाज मुआलजे हिकमत है यूनान जो, इन हिसाब से हिकमत जो तिब जो उरूज आहे। उन हिकमत है तिब जे उरूज में हर वॾे माहिर तबीब हाज़िक शख्स जो इहो नज़रियो हो त औलाद जेका थींदी आहे तेसी ताईं नथी थी सघे जेसी ताईं ज़ाल मुड़ुस निकाह जे सूरत में ॿई टच न थियनि, ॿिन्हिनि जो जुज़ो पाण में टच न थिए, तेसि ताईं न थींदो, थींदो ई न। तिब खे बि ॾिसनि पिया, हिकमत खे बि ॾिसनि पिया, कुदरत ख़ुदाबंदीअ जो कानून बि मुंड खां थी वियो आहे, हुनखे बि ॾिसनि पिया। इन ॻाल्हि ते अटकिया बीठा, उन्हनि जो बहस हूंदो, रिसर्च कंदा। अॼोके दौर में साइंस पई रिसर्च करे, उन ज़माने में तबीब हाज़िक जेके हूंदा वॾा वॾा माहिर उहे बि रिसर्च कंदा, दवाऊं ठाहींदा, पोइ केतिरनि मर्ज़नि में इस्तेमालु कराईंदा। कॾहिं कॾहिं उन्हनि दवाउनि जे इस्तेमाल में तजुर्बे ख़ातिर माण्हू मरी बि पवंदो हो,
केतिरा मिसाल दुनिया में मौजूद आहिनि। त हुननि जे तजुर्बे मुताबिक़ त ईअं औलाद न थींदी जेसीं ताईं मर्द औरत सां टच नथो थिए। अल्लाह तबारक व तआला उन्हनि जे इन फ़ैसिले खे ग़लति साबित करणु चाहे पियो। पोइ उनखे ग़लति साबित करण जे लाइ अल्लाह ताला मनसूबो बनायो। हिकिड़ो ॿारु पैदा करणो आहे, पर बिना पीउ जे, बिना पीउ जे। उन जे लाइ माउ कहिड़ी हुजे, उहा बि चूंडिया। उन जे लाइ अल्लाह तबारक व तआला बीबी मरियम खे चूंडियो। अहिड़ी औरत खे बि न चूंडियूं जेका कंहिं अहिड़े विच छड़े या कंहिं हेठि तबिके जे ख़ानदान मां चूंडियल हिकु औरत हुजे जो उनखे माण्हू मेणो हुजनि त मेणे में ॻाल्हि साबित न करे वञनि सिका कमी कोताही। अहिड़ी बि न हुजे औरत, उहा ई चूंडियई अहिड़ी जंहिंखे बचपन खां वठी कंहिं पैगंबर जे हथ ते तरबियत थियल हुजे। बचपन खां वठी उन जे लाइ ज़करिया अलैहिस्सलाम खे चूंडियई। वरी इहो ॿारु जंहिंजे बचपन खां वठी तरबियत पैगंबर करे, उहो बि जंहिं माउ जे पेट मां ॼमे न, उहा माउ बि ज़रा निराली हुजे। उहा बि अहिड़ी न हुजे बेपर्दा या हेॾे होॾे मिटनि माइटनि ॾे घुमंदड़ फिरंदड़। उहा बि इबादत गुज़ार, रियाज़त गुज़ार हुजे। उन जे लाइ बीबी हिना खे चूंडियई। वरी उन जे लाइ उनजो मुड़ुसु जेको हुजे उहो बि वांदो न हुजे, उहो बि को इंतिहाई बैतुल मुक़द्दस जे मस्जिद जो इमाम चूंडियई। रब तबारक व तआला चूंड कई। इन्हनि समूरनि ॻाल्हियुनि खे हिकु जॻह ते रखी हाणे इहो लफ़्ज़ पढ़ी ॾेखारियो, फ़तक़ब्बलहा रब्बुहा बिक़बूलिन हसन। हुनजो चयो बीबी हिना, इज़ क़ालत इम्राअतु इमरान रब्बी इन्नी नज़रतु लका मा फ़ी बत्नी मुहर्ररन। मुंहिंजा रब, मुंहिंजे हिन पेट में जेको ॿारु आहे न, इहो मां तुंहिंजे लाइ बासियो आहे। मुहर्ररन सफ़ा आज़ादु कयुमि, दुनिया जे हर ख़फ़े हर कम खां आज़ादु कयुमि, अॼु तुंहिंजे लाइ बासियो अथमि। फ़तक़ब्बल मिन्नी, पोइ मूंखां क़बूल कर। हिनखे बि हिन जे औलाद खे बि शैतान तड़ियल खां बचाइजां, दुआऊं क़बूल कर। अल्लाह से जवाब में छा फरमास, तो चयो आहे फ़तक़ब्बलहा रब्बुहा बिक़बूलिन, तुंहिंजे रब तुंहिंजे हिन ॻाल्हि खे क़बूल करे छॾियो। क़बूलिन हसनन, और सुहिणे अंदाज़ में क़बूलियो। सुहिणो अंदाज़ इहो मनसूबो हो। वरी हाणे वअंबतहा नबातन हसनन, परवरिश बि अहिड़ी कंदोसां सुहिणे अंदाज़ में। ॾिसो परवरिश कयईंसि, फल फ्रूट अहिड़ा ॾिनईसि, अहिड़ी जॻह ते ॾिनईसि जंहिं जॻह ते न को अची वञी सघे ॿियो माण्हू तालो ॾिनल आहे। अहिड़ी मौसम में ॾिनईसि जेकॾहिं न मौसम साॻी हुजे हा त बि थी सघे पियो त कोई सियाणो माण्हू सम्झी सघे पियो त बाबा मुमकिन आहे मतां ज़करिया पाण छॾे वियो हुजे, ज़करिया अलैहिस्सलाम पाण मतां रखी वियो हुजे त नंढड़ी आहे, ज़रूरत पएसि मतां त पोइ भला खाईंदी जेसिताईं मां मोटी अचां। या ईअं न सही कंहिं दरीअ मां कंहिं विचीअ मां कंहिं मथां ॾिनो हुजेसि त नेक इमरान जी न्याणी आहे, बचिड़ो आहे, पैगंबर ज़करिया अलैहिस्सलाम जे कफ़ालत में आहे, भला ॾेई वञूंसि कुझु जीअं थींदो आहे। अमूमन अतिया या सदक़ात या अहिड़ा नेकनि सालियनि खे या उनजे ॿारनि खे मिलंदा आहिनि, मज़हबी माण्हुनि खे। पर अल्लाह तबारक व तआला बिना मौसम जे उहे रखिया मेवा, जीअं कंहिंजो एर ॿेर न वञे त बिना मौसम जे बि माण्हू किथां आणींदा भला। बिना मौसम जे मेवो हाणे ई हो सघंदो, उन खां सवाइ ॿियो केरु नथो करे सघे। तॾहिं फरमाई अंबता नबातन हसनन। हाणे इहे अणमुदा हितां मेवा इंतिहाई सुहिणे अंदाज़ में पैगंबर जे कफ़ालत में बचिड़ो पलिजे पियो। वरी इंतिहाई उहो अहिड़नि फलनि फ्रूटनि सां पलिजे पियो जिन फलनि फ्रूटनि जे खाइण खां पोइ जिस्म जे अंदरि उहा ताज़गी तवानाई थिए पई, जंहिं ताज़गी तवानाई असां अल्लाह तबारक व तआला मर्द जे जुज़े खे हटाए करे रब उतां बच्चो पैदा करण ते क़ादिर आहे। बेनियाज़ बादशाह हुआ, मुसब्बिबुल असबाब आहे, अहिड़ा सबब पैदा कंदो आहे जिते इंसान जो अकुल हैरान हुजे। उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे त हाणे न इहा नंढड़ी मरियम थोड़ी वॾड़ी थींदी वई, छा कंदी राति जो खाला सां गॾु मासीअ सां, सुबुह जो हिन कमरे में बंदि सॼो ॾींहुं इबादत करे। ज़करिया अलैहिस्सलाम मसलन सुबुह जो छॾे वञे, 8-9 बजे वरी अचे, सार संभाल लहे,
पेशाब वग़ैरह ज़रूरत हुजनि कराए, वरी पाके करे वरी अंदर, वरी वञे हलियो कम सां, बिना 2-3 कलाकनि खां पोइ वरी सना सुखा कम लाइ वरी अचे। अब का ज़रूरत आहे, का शइ खपे त वरी माने टिकी का शइ खाइणी खपाइणी हुजे वरी उते ज़रूरतूं करे वरी हेॾे हली वञे पंहिंजे कम सां। हीअ नंढड़ी इबादत में इबादत करण लगी, इबादत सां हिन जो नालो मशहूर थियण लॻो, चमकण लॻो। अणमुदाइता मेवात हिन जा बि पिया ॻाल्हि मशहूर थियण लॻी। बनी इस्राइल में इहा ॻाल्हि चर्चो करण लॻी त बाबा हिन जी नंढड़ी जेका बासी आई न उहा ज़करिया अलैहिस्सलाम जे कफ़ालत में आहे, वरी उहा हिकिड़े कमरे में बंदि हूंदी आहे, वरी अणमुदाइता मेवा मिलंदा अथसि, वरी इन नंढड़ी उमिरि में इबादत ऐं रियाज़त। वाह, छो त पीउ हुनजो इमरान हो न, उहो बि बरगुज़ीदा माण्हू हो। इहा ॻाल्हि जो मशहूर थी वई त इबादत रियाज़त तस्बीह अल्लाह ताला जी एॾी मशहूर थी वई। हिकु एतबार सां बुज़ुर्गनि लिखियो आहे त अल्लाह ताला मलाइकनि जे ज़रिए सां बीबी हिना कई आहे, बिशारत ॾिनी त तोखे असां चूंडियो आहे, इन अल्लाह अस्तफ़ाके व तहरके, तोखे पाक कयो आहे, तोखे चूंडियो आहे, अला निसाइल आलमीन, तमामु जहान जे औरतुनि खां तोखे चूंडे करे असां पंहिंजो ख़ासि हिकिड़ो महवर ऐं मर्कज़ बनायो आहे। असां चूंड जो कई आहे त तो मां हिकिड़ो कारनामो ज़ाहिर कंदासीं, इन जे करे तूं इबादत ऐं रियाज़त ऐं ज़िक्र फ़िक्र में नमाज़ में रोज़े में लॻी वञ। नंढे हूंदे खां वठी हिन फ़िक्र हुई, इन फ़िक्र इबादत ऐं हुनजे हथ ते अजीब वणन मेवा शयूं खाइण ॾिसण। बनी इस्राइल जे अंदरि इहो फ़िक्र थी वियो त बसि इहे सिफ़तूं त ख़ुदा में हूंदियूं आहिनि न। तॾहिं हुननि चयो त टिनि मां टियों जेको चवंदा ईसा अलैहिस्सलाम टियों ॿियो या बीबी मरियम जेका अणमुदाइत में वात अल्लाह ज़ाहिर करे सघे थो, बसि हिन में बि उहे ख़ुदा वारियूं सिफ़तूं आहिनि। तॾहिं चऊं त ॿियो हिकु पहिरें नंबर ते ख़ुदा, अवल नंबर ते रब, ॿिए नंबर ते बीबी मरियम में बि इहे सिफ़तूं जेके आहिनि इहे ख़ुदाईअ वारियूं आहिनि। पोइ हुनजो बच्चो जेको पैदा थियो आहे न इहो बि 3 नंबर जो सम्झो त ख़ुदा आहे। टिनि मां टियों इहो नज़रियो हो। इतां माण्हुनि खे भुल थी वई, बनी इस्राइल जे अंदरि टियों फ़िरक़ो इहो पैदा थियो। हिकिड़नि चयो त सिधो सो ईसा अलैहिस्सलाम ख़ुदा, ॿियनि चयो त न ख़ुदा जो पुटु आहे, नऊज़ बिल्लाह। टियनि चयो त हाणे न चरिया ख़ुदा जी सिफ़तूं अथसि पर अवल नंबर जो बि न, ॿिए नंबर जो बि न, 3 नंबर जो, 3 मां 3। इन तरह सां 3 नज़रिया, 3 ग़लति। अल्लाह तबारक व तआला इन्हनि टिनि खे ग़लति करण जे लाइ ईसा अलैहिस्सलाम जी असुलियत हक़ीक़त क़ुर पाक जे अंदरि बयानु कई त कम बख़्तो तव्हां न चओ था त ईसा ख़ुदा आहे। ख़ुदा त हुनखे चइबो आहे जंहिंजे मथां मौत ई न अचे, जेको निंड खां बि पाक हुजे। कम से कम ईसा अलैहिस्सलाम जी तरफ़ इहा शइ त ॾिसो, उहो खाए पियो पीए पियो, ख़ुदा खाइण पीअण खां पाक आहे, हुनखे पाकाई पलीती जी हाजत आहे, ख़ुदा हिन शयुनि खां पाक आहे। हुनखे निंड जी ज़रूरत थी, ख़ुदा हिन शयुनि खां पाक आहे। कम वक़्तु ॾिसो त सही। पर इहा ॻाल्हि वकुल खां जीअं थींदो कंहिं माण्हूअ जो कंहिंसां चाहत ऐं मोहबत जी हद वधी वेंदी आहे त पोइ उनजे कमनि कोताहियुनि ते नज़र न पवंदी आहे, बसि उनजे गुणनि ते रुॻो ख़्यालु हूंदो आहे, उनजूं सिफ़तूं ख़ासियतूं रुॻो नज़र ईंदियूं आहिनि। चलो, अल्लाह तबारक व तआला ईसा अलैहिस्सलाम जे हक़ीक़त खे ज़ाहिर करण जे लाइ उनजे अम्मा खे पहिरियों बयानु कयो, पोइ वरी हुनजे नानीअ खे, ईसा अलैहिस्सलाम जे नानीअ खे बयानु कयो। हज़रत हिना बीबी हिना जेका आहे उहा नानी थी, नानीअ खे वाज़े कयो, पोइ हुनजे अम्मा बीबी मरियम खे वाज़े कयो, पोइ ईसा अलैहिस्सलाम जी हक़ीक़त खे वाज़े कंदो त दुनिया जे माण्हुनि खे ख़बर पइजी वञे त मुंहिंजे महबूब मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जेका ॻाल्हि पेश कई आहे न त ईसा अलैहिस्सलाम अल्लाह तबारक व तआला जो बानो आहे ऐं रसूल आहे। जेका ईसा अलैहिस्सलाम पाण चयो हो न अम्मा जे हंज में, इन्नी अब्दुल्लाह आतानिल किताब व जअलनी नबिया, उन ॻाल्हि खे सचे साबित करण लाइ अल्लाह तबारक व तआला क़ुर पाक जे अंदरि इहे ॻाल्हियूं वज़ाह सां बयानु कयूं। क़ुर पाक में घणे खां घणो बयानु मूसा अलैहिस्सलाम जो आहे, काफ़ी सारनि पैगंबरनि सां गॾु, पर तफ़सील मुकमल जेको आहे उहो ईसा अलैहिस्सलाम जो आहे, थोरनि ई लफ़्ज़नि में। त अल्लाह तबारक व तआला इन्हनि समूरनि ॻाल्हियुनि खे बयानु करे छॾियो। बाक़ी सवाल पैदा थियो सम्झण जे लाइ इहो त बीबी मरियम जेका ईसा नबी हुई छा?
मलाइकनि जी तरफ़ खां बिशारत जो आयसि। इज़ क़ालतिल मलाइकतु या मरियम इन्नल्लाह अस्तफ़ाकी व तहरकी वस्तफ़ाकी अला निसाइल आलमीन। मलाइकनि चयोसि, ए मरियम, अल्लाह तोखे चूंडियो आहे, तोखे पाक बि कयो आहे ऐं तमाम जहान वारनि औरतुनि खां तुंहिंजे फज़ीलत खे चूंडे मथे कयो आहे। मलाइकत कंहिं नबीअ ॾे ईंदा, आम माण्हू त कोन ईंदा। पोइ बीबी मरियम नबी हुई छा? उन ते उलमा मुहद्दिसीन बहस लिखियो आहे। हिकिड़नि बुज़ुर्गनि तहक़ीक़ सां लिखियो आहे त काफ़ी सारियूं सिफ़तूं बीबी मरियम में अहिड़ियूं आहिनि जेके नबीअनि जूं आहिनि। जीअं इस्तफ़ाक़ जो लफ़्ज़ चूंडियल, इहो ई लफ़्ज़ अल्लाह तबारक व तआला पंहिंजे पैगंबरनि जे लाइ फरमायो आहे, इन्नल्लाह अस्तफ़ा आदम व नूह व आला इब्राहीम व आला इमरान अलल आलमीन। हिन जे लाइ बि अल्लाह ताला अहिड़ो लफ़्ज़ फरमायो आहे, इन्नल्लाह अस्तफ़ाके व तहरके वस्तफ़ाके अला निसाइल आलमीन। इहो चूंड जो लफ़्ज़ जेको पैगंबरनि जे लाइ अल्लाह ताला ॻाल्हायो आहे, बीबी मरियम जे लाइ बि उहो ई ॻाल्हायो आहे। माना चइबो त हिकिड़ी सिफ़त नबूअत जी, औरत आहे पर नबी आहे। उन्हनि पंहिंजा दलाइल ॾिना आहिनि, खोड़ सारा दलाइल ॾिना अथऊं। पर कुझु बुज़ुर्गनि वरी लिखियो आहे, हा अल्लाह तबारक व तआला काफ़ी सारियुनि औरतुनि जे तरफ़ वही कयो आहे। मूसा अलैहिस्सलाम जे अम्मा जो बयान बि क़ुरान पाक कयो आहे, वअवहैना इला उम्मि मूसा अन अर्ज़िई। फ़िरौन जॾहिं नंढा ॿार कुआए पियो, उते मूसा अलैहिस्सलाम अम्मा जे पेट मां जॾहिं पैदा थी पियो त अल्लाह ताला मूसा अलैहिस्सलाम जी अम्मा ने वही कई त हिनखे दरिया में चलाए। पोइ चइबो त उहा बि नबी आहे। जिन चयो आहे त पैगंबर न आहियूं, उन्हनि जा दलील। पोइ चइबो त उहा बि नबी आहे। जेके चवनि था पैगंबर बीबी मरियम नबी हुई, उन्हनि चयो आहे बीबी सारा, बीबी हाजरा इब्राहिम अलैहिस्सलाम जो घर वारियूं, आसिया फ़िरौन जी घर वारी, बीबी मरियम, इहे औरतूं उन्हनि नाले सां लिखियूं आहिनि जिन जो बयानु क़ुरान पाक कयो आहे अहिड़नि लफ़्ज़नि सां। इहे सभु पैगंबरनि जे दर्जे में। पर जिन चयो आहे त न, नबूवत सिर्फ़ मर्दनि में आहे, औरतुनि में कान्हे। अलबत्ता कुझु औरतूं जहान जे समूरनि औरतुनि खां फ़ज़ीलत में एतिरियूं निरालियूं आहिनि जो अल्लाह तबारक व तआला उन्हनि जे शान निराले खे बयानु करण जे लाइ नबूवत वारा उहे अल्फाज़, जिन अल्फाज़नि सां पैगंबरनि खे अल्लाह तबारक व तआला बयानु कयो आहे, उन्हनि जे नबूवत खे बयानु कयो आहे, उहे लफ़्ज़ इन्हनि औरतुनि जे लाइ बि ॻाल्हाए उन्हनि जी फ़ज़ीलत बयानु कई आहे। पर इन्हनि जे लफ़्ज़नि सां उन्हनि जे लाइ नबूवत साबित न आई। वली हुई, वली हुजण खां कंहिंजो बि इनकार कोन्हे। वली हुई बचपन खां ई। अहिड़ियूं वॾियूं ॻाल्हियूं, अहिड़ियूं वॾियूं सिफ़तूं हुन जूं ज़ाहिर थियूं जेके आम औरतुनि में कोन्हनि। अल्लाह ताला चूंडियो जो त तमामु तर जहान वारे औरतुनि खां चूंड थी त पोइ बि विलायत त आहे ई आहे। बाक़ी नबूवत इख़्तिलाफ़ी मसइलो जॾहिं थी पवंदो आहे त हुन में गुंजाइश हूंदी आहे। पोइ जे पैगंबरनि जे दर्जे में हुई त बि अल्लाह ताला जे इल्म में आहे, जे पैगंबरनि जे दर्जे में न बि हुई त बि अल्लाह ताला जे इल्म में आहे। इहे ॻाल्हियूं क़ुरान पाक जूं बयानु करणु मक़सदु न आहिनि। इहा हिकिड़ी मालूमात आहे, जंहिं मालूमात में इंसान घणी गहराईअ में न वञे। क़ुरान पाक इन शइ खे बयानु न कयो आहे, एतिरे ताईं हुनखे छॾियो आहे। इंसान जे मथां लाज़िमात इन्हनि शयुनि जी गहराईअ में वेंदो त जे पैगंबर हूंदी ऐं ही पंहिंजे गहराईअ में साबित करे वञे त पैगंबर कोन्हे, क़ुरान जो इनकार थी पवंदो, तंहिं करे ॾे न वञे। जे पैगंबर न हूंदी ऐं हे पैगंबर साबित करे वञे त बि मुनकिर थींदो, मुनकिर थी पवंदो। तंहिंजे करे जिन ॻाल्हियुनि खे क़ुरान पाक जंहिं हद ताईं बयानु कयो आहे उनखे उते छॾे ॾिजे। इन में ई बहितरी आहे। इहो ई क़ुरान पाक जे उसलूब ऐं राज़नि जो रहणो। क़ुरान पाक में इहे ई वॾा राज़ आहिनि। अल्लाह पाक शर तव्हां असांजे ॿुधण ॿुधाइण खे क़बूल फरमाए, आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।